माँ तोर ममता जग मा हे महान वो, माँ तोर ममता जग मा हे महान वो। कइसे करंव मैं माता तोर बखान वो, कइसे करंव मैं माता तोर बखान वो। जय जोहार संगवारी हो, आओ आप सबके स्वागत हे मोर यूट्यूब चैनल मा। बहुत से संगवारी मन के फरमाइश रहिस हे कि दुकालू यादव जी के जो जस गीत हे माँ तोर ममता जग मा हे महान, ये जस गीत के ट्यूटोरियल बनाओ करके। तो आवव आप सबके बीच मा मोर यूट्यूब चैनल के माध्यम से पहला काला से ये जस गीत के ट्यूटोरियल प्रस्तुत करत हंव। आओ देखथन एमा कौन कौन से सरगम के प्रयोग होहे। सा, रे, कोमल ग, म, प, ध, कोमल नी, सा। नीचे की स्वर की बात करें तो ध। संगवारी हो, आप जो कोई भी काला म गात हो, पहला, दूसरा, तीसरा, चौथा, ये ट्यूटोरियल के माध्यम से आप बहुत ही आसानी से गा सकत हो, बजा सकत हो। काबर नोट्स दिए रहिथे, वो नोट्स ला उठा के सीधा सीधा आप जो कोई भी स्केल म गात हो, पहला, दूसरा, तीसरा, चौथा म, वो में आप अभ्यास कर सकत हो, बहुत ही आसानी से गा सकत हो, बजा सकत हो। तो आओ देर न करते हुए ये ट्यूटोरियल ला शुरू करथन। शुरुआत में देखबो सबसे पहली मुखड़ा ला। मुखड़ा की शुरुआत जो है सा से है। एक बार बजाथन। फिर एला गा के देखथन। माँ तोरे ममता जग मा हे महान वो। फिर दोबारा रिपीट करना है। माँ तोरे ममता जग मा हे महान वो। फिर एखर आगे की लाइन आथे वो कोमल ग से। कइसे करंव मैं माता तोर बखान वो, कइसे करंव मैं माता तोर बखान वो। माँ तोरे ममता जग मा हे महान वो, माँ तोरे ममता जग मा हे महान वो। कइसे करंव मैं माता तोर बखान वो, कइसे करंव मैं माता तोर बखान वो। ये तो रहिस मुखड़ा संगवारी हो। ऊपर नोट्स दिए रही, वो नोट्स ला देख के आप बहुत ही आसानी से अभ्यास कर सकत हो, गा सकत हो और बहुत ही बेहतरीन ढंग से येला आप मंच में कहीं भी प्रस्तुति दे सकत हो। मुखड़ा के बाद आथे एकर बीच के म्यूजिक, वो म्यूजिक ले देखथन। येला स्लो स्लो देखथन। सा ला चार बार दबाना है। फिर आगे के सा रे ग म प ध प म ग म प ध प ध नि ध प म ग म प म ग रे ग रे सा ध सा। प म प, प म प, म ग म, ग रे ग रे रे सा रे, सा ध सा, रे सा रे, रे ग रे ग म, प म ग रे सा। ये तो होइस म्यूजिक संगवारी हो। आप ओरिजिनल गीत ला सुन के अउ म्यूजिक ले बहुत ही अच्छे तरीका से तैयारी कर सकथव। यहाँ कुछ थोड़ा बहुत आप ला बताए हव, ताकि आप ये भजन में बीच में कुछ म्यूजिक बजा सकव। आव देखथन फिर एखर पहला अंतरा ला। अंतरा की शुरुआत जो है प से है। नव महीना ले तैं हा पेट में पोटारे। एक बार अउ देखथन इही लाइन ला। नव महीना ले तैं हा पेट में पोटारे, दसवाँ के छाँव परे मा माता अवतारे। दसवाँ के छाँव परे मा माता अवतारे। नव महीना ले तैं हा पेट में पोटारे, दसवाँ के छाँव परे मा माता अवतारे। दसवाँ के छाँव परे मा माता अवतारे। फिर बीच में जो है एक शायरी बोले जाथे, वो शायरी ला आप ला कॉर्ड लगा के सा ग प, सा कोमल ग प, ये तीनों के जो कॉर्ड बनथे, वोला प्रेस करते हुए, ऐसे दबाते हुए वो शायरी ला बोलना है। जितने भी है जहां में उन्हीं के लाल हैं सारे, जितने भी है जहां में उन्हीं के लाल हैं सारे, उनके ही इशारे चलते हैं सूरज चांद और तारे। फिर अंतरा के जो लाइन है, वोला फिर शुरू से गाए पड़थे। नव महीना ले तैं हा पेट में पोटारे, दसवाँ के छाँव परे मा माता अवतारे। दसवाँ के छाँव परे मा माता अवतारे। फिर एखर आगे के लाइन आ जाथे, वोला सेम जो मुखड़ा के नोटेशन है, वही में गाना रहिथे वोला। का दानव का मानव अउ भगवान वो, का दानव का मानव अउ भगवान वो, कइसे करंव मैं माता तोर बखान वो, कइसे करंव मैं माता तोर बखान वो। फिर मुखड़ा आ जाथे, माँ तोरे ममता जग मा हे महान वो, माँ तोरे ममता जग मा हे महान वो, कइसे करंव मैं माता तोर बखान वो, कइसे करंव मैं माता तोर बखान वो। ये तो होइस पहला अंतरा संगवारी हो। पहला अंतरा के बाद फिर म्यूजिक के बाद आथे दूसरा अंतरा। तो दूसरा अंतरा ले देखथन, दूसरा अंतरा ला सेम पहला अंतरा के जो नोट्स है, जो नोटेशन है सरगम के, वही सरगम में सेम टू सेम बजाना है, वो गाना है। वैसे तो ये गीत में तीन अंतरा है, आप ला पहला अंतरा बता दिया मैं, फिर दूसरा अंतरा ला भी बता देता हूँ। आप तीसरा अंतरा ला सेम वही नोटेशन पैटर्न में तैयारी कर सकत हो। आओ देखथन एकर दूसरा अंतरा ला। सागर के पानी जैसे कभू नइ सिराए, ममता ह तोर वो माता कभू नइ सिराए। ममता ह तोर वो माता कभू नइ सिराए। फिर शायरी आथे बीच में, पल भर के लिए सही माँ को याद कीजिए, पल भर के लिए ही सही माँ को याद कीजिए, होगी तमन्ना पूरी जरा फरियाद कीजिए। सागर के पानी जैसे कभू नइ अटाए, ममता ह तोर वो माता कभू नइ सिराए। ममता ह तोर वो माता कभू नइ सिराए। मैया तोर कर ममता के खदान वो, मैया तोर कर ममता के खदान वो, कैसे करंव मैं माता तोर बखान वो, कैसे करंव मैं माता तोर बखान वो। माँ तोर ममता जग मा हे महान वो, माँ तोर ममता जग मा हे महान वो, कैसे करंव मैं माता तोर बखान वो।